खवा दिस भगवान कसम। डब्बा म पानी रहिस तहू सिरा गे। का बात ला बता भगवान। हे भोलेनाथ, बरसा ना तनिक, पानी तो बरसा दे दादा। चल दादा। दूल्हा है वो। छाँव म जाके बैठहूँ तइसे लगत हे साले ला। कैसे कलरात हस भैया? अबे, गर्मी में हालत खराब हो गे रे। कैसे गा? हैं? पानी घलो खतम हो गे रे। सोचे होबे त खतम हो गे होही रे भाई। सही कहा थे भैया। अबे साले टट्टी पोखा नहीं आव बे। का? ए दे बैठे रह धूप में। चल, छाँव म जाबो दादा। का चीज बर? गर्मी लगत हे ना बे। लगत तो हवय घाम, हाँ। अरे सुन ना। हाँ, हाँ। एको झो टूरी टान के घलो नहीं। अरे बाप रे, का लाइट हे, का बम हे बहिनी। तोर होई बे। ए वो, ए सुन तो। काय? पीछे एती आ। हाँ ना। अरे, कहाँ के रहवइया अस? मैं तो इहें के। इहिंचे के अस? हाँ। मैं पहली बार तोला देखेंव। पहली बार तो महूँ तोला देखत हँव, तैं कहाँ के? अरे, लिपस्टिक लगा के, माँ कसम, नवा नवा लुगरा पहन के दिल ला खुश कर दे गई ईमान से। अरे, नाम तो बता दे। काबर बताओं नाम मा? बता दे ना। नहीं, नहीं, नहीं बता, मैं बता दे अरे भाई। सुन तो, नाम बता, तोर का पिरा जही। ए, ए, सुन ना, सुन ना, सुन ना। एकर शादी हो गे, लाइसेंस बन गे, तइसे लगथे, साड़ी पहिने हे, बने पूछ तो एक घा। हाँ भैया। बिहाव हो गे वो? हाँ। हैं? हाँ। लेकिन माथा म सिंदूर नहीं हे गा। डौका में हो ना बे। अरे। समझे करते हैं। ए, कुछ नहीं, कुछ नहीं, मैं कुछ बोले हँव रे? नहीं, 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 नहीं बोले। त कहाँ जात हस धूपे धूप में? मैं टहले बर जात रहेंव। धूप में टहले बर? एम धूप वाला का बात हे? साले हम गर्मी में मरत हन साले, ये तू टहले बर जात हे बता। ए, चला छाँव म बैठ ले, गोठिया ले। त तैं यहाँ धूप में रवनिया था। लेकिन का मस्त छांट के रखे यार आइटम तो। भाई। हाँ। अबे मोर आइटम नो हरे साले। वही तो पता चल गया। त तैं तो मोर डौकी की थी। का कहे? ए, कुछ नहीं वो। ए वो, काय? मोर बारे में क्या ख्याल है, लुदरी? या। का कहे? मैं लुदरी नजर आथों या, तोला? तैं तो एकर डौकी अस का हो? रोगहा नहीं तो। कइसे करथस रे? तैं कइसे मैं का करे हुआ? सारा बेटा मार तो साले मैं इसने मजाक करे हँव। तोला काबर पूछे डौकी के? साले तू पूछ रहे। चल बे, छाँव म चल, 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 साले। तोर भाई डन के डब्बल धर ले। मार खवा दे साले। अबे, ए टूरी मोर से पट जातिस, लाइफ टाइम मोर कर रहितिस रे। गारी भर मत देबे भाई। माँ कसम सही कहिथस भैया, भौजी बन जातिस गा। अरे, भौजी लेकिन मस्त है भैया। मस्त है भाई, चाप मार भाई, चाप। एक नंबर। लेकिन चटा तो दे। अबे, ओ तो मया रे। हाँ। जो प्यार में मार नहीं खाए ना, वो प्यार नहीं कहलाता रे पगले। तो का कहलाथे? वो बेवकूफ कहलाथे। प्यार में जो थपरा खा दे, वही प्यार कहिथे, समझे? सही कहिथे। सही कहिथस भैया। अबे, वो काकर संग लफड़ लफड़ करत रे। अरे, ये दे। सही कहिथस भैया। साले, मोर जिंदगी में साले टूरी मिलही कि नहीं मिलही, मोर समझ मिलही यार। मिलही भाई, मिलही। सब्र रख भैया, सब्र रख गा। तोर बरात जाबो गा, तोर बरात। यहाँ गर्मी में साले मया करेंव, लेकिन वह गर्मी में मया नहीं मिलिस। मिलही भैया, झन रो भैया, मिलही। ए लुदरी, ए लुदरी। अरे मिलही ना गा। ए कनी मया कर ले लुदरी। ए लुदरी। का मिलही बे? मिलत नहीं है साले। तो सारा बेटा तो मोला मारथस काबर? तो काय साले मार खाओ? अबे मैं अकेला पटात रहूं, तोला डौकी पर। तो तैं लुदरी, तैं का कहेच? तैं का कहेच? मोर डौकी है, ऐसे कहे? अबे, अरे ओला प्यार से पटात रहेंव। हकन के पटात रहेंव, ते बीच में मत बोले करा वो बे। मारिस काबर रे, पता है? हाँ। तैं लुदरी केहे तेकर से तर मारिस हे। पड़ जाते जो। ओला ना, ओला ना भाई, ओला ना भाई। कहाँ से आते हैं? ये फुलचुक्की। ऐसे कहिबे ना, लाइन में आ जाही भाई। आज ही तो भाई। फुलचुक्की, फुलचुक्की कहिबे। साले तो चुहक चुहक के मारही साले। कहि के देख। लुदरी म अतना मार खाओं, चुहक्की में कतना मारही, मोला खुद पता नहीं हे साले अंधरा, चुपचाप रहिबे। अब वो देख, ओती देख, वो काकर साथ सेटिंग चलत साले ओकर। बड़ा बात करत हे। कहाँ से आते हैं? फुल चुट्टी, फुल चुट्टी का। चल तो, चल, चल, चल। जाबो, चल ना, चल, चल। मार दिबे। नहीं मार। नहीं मार, हाँ, मार। ए भाई, चल ना भाई। गारी भर मत देबे भाई। चुट्टी ना, लेकिन ना भाई, हाँ। फुल चुट्टी देबे। हाँ, ठीक, चल। चल भाई, चल, चल। कइसे भाई, एकदम आज टाइम आज का बात हे एकदम से? का बताओं मैं, हो टूरा मन फेर मिल गे, फेर मोला छेड़त रहिन। कोन हे यार? अरे, वो दिन बता रहे हैं। अच्छा, वही टूरा मन हरे का? वो बोचकुआ, वो का संगी, वो फाल्टर, वो टूरा, वो सीधा पटहा वाले। पता नहीं का हो गे हे, रात दिन मोर पीछे लगे रहिथे, ओमन ला कुछ समझ में नहीं आवे का, बार बार हो गे ओमन ला कहत, पर फिर भी ओमन नहीं मानत हे। अरे यार, कैसे पागल हो गे यार। विचित्र विचित्र मोर नाम लेवत रहिन हे, मोला खुद याद नहीं। का बोलत रहिस हे? पता नहीं काय, कैसे ढंग से बोलिन हवय, मोला याद नहीं आवत हे। लुदरी उदरी थोरे कहिस? हाँ, हाँ, वहीच कहिस हवय। हाँ। हाँ, लुदरी कहत रहिस। अरे यार, तोर से हैंडसम लड़की ला लुदरी कहिथे, साला मन खुद लुदरा बरोबर दिखथे यार। अपन थोथना देखे। अरे, गलत आदमी के गलत सोच। मोला लुदरी कहत रहिस। अरे यार, तैं तो कतना स्मार्ट लग रहा है, एकदम का गजब के यार, कसम से तोला देख के कोई भी कुछ भी बोल दी पगली। सही में? अरे यार, तैं ना ओइसने दिखथस पागल, एक तरफा खूबसूरत, सच में। चल, का पता, दोनों के बीच में टांग लड़ाबर कोई झन आ जाए। सही कहत हस। काबर आजकल ना एक से एक आदमी साले में पड़े रहिथे ना। ऐसे तो जब भी हमन देखथन ना, कोई ना कोई टपकी जाथे। टपकी जाथे। परेशान। हाँ, एकदम बढ़िया। हाँ, ऐसे का? ए दे, दिहिच मन हरे। ए फुल फेर सुन ना, हमर ऐसे स्मार्ट ला छोड़ के तैं खसमारू करा आते। बकवास मत कर, समझे? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ए, वो, ए, सुन ना, सुन ना, हाँ, ए, तुमन ला फुलचुक्की दिखथे, अतका सुंदर लड़की हे, हाँ, ए, फुलचुक्की दिखथे, साले हो। चुप रह न यार, बाद में अपने मोला कुछ कुछ ले मार लेबे। चुप रह, एक मिनट चुप रह। हाँ, ले सुन। इहू कहत रहिस हे, तो डौकी हे का? कइसे करथस रे? सुन ना, सुन ले तने को, यही बताबो अभी। ए वो, तैं बनबे का मोर भौजी वो? का कहे? बन जा ना वो। तैं ना, सुन ना वो, सुन ना वो। बहुत इतरावत हे भाई। ए मला ना फोड़हूँ, सुन ना, तोरो उल्हा हे बा। करता हूँ बोल ले। बोल ले। हाँ। बड़े अरे वाह, शेरवा तुम तो। हाँ। अब मैं नहीं जाना तोर साथ कब के सेटिंग हे। हाँ। हम सोचे ना हमर साथ सेटिंग होही। ऐसे। तैं काम कर, सुन ना। हाँ। दिन भर के तैं धरे कर, रात के हम धरबो। का बोले? देखा दे, का बोलत हे, का बोलत हे? मोबाइल ला धर तो। गारी भर मत देबे भाई। भाग, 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 भाग। ये मन बार बार छेड़थे ए मन, जाने? बहुत परेशान करके रखे हे। अब दोबारा नहीं छेड़ा, देखा था कैसे पीटे तेला। ए साला मन ला ना कुट कुट ले पीसबो। हाथ गोड़ ला ना तिलक तोड़ के बैठ। चल, चल यार, चल। चल, चल। ये कहीं, अबे सुन अबे, अबे यार भैया, मरत ले मारे साले रे। अरे, मोह ले मार दी भाई। ठीक है रे साले, टूरी के चक्कर में हालत खराब गर्मी में। चल भाई रे। जय जोहार संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं संतोष कुमार निषाद, जेला प्यार से आप मन बोचकू कथो। आज मैं यहाँ शूटिंग करे बर आए हूँ, एक ठो नया चैनल खोले हैं, हरीश चैनल। तो आप सबों से निवेदन है, जतना प्यार सम्मान बोचकू ल देथो, तो वैसने ही आप मन सब्सक्राइब करके, घंटी दबा के और शेयर करके ये चैनल ला आगे बढ़ाहू। काबर के आप मन के हंसी मजाक करवाए बर आथों। अपने गम को छुपाकर दुनिया वालों को हंसाया, पर दुनिया वालों ने मुझे रुलाया। हम कलाकार सिर्फ आपको हंसाने और रुलाने के लिए आते हैं। तो आप सबों से निवेदन है कि ये जो है ना हरीश चैनल, तेला का करना है? सब्सक्राइब करना है और घंटी ला दबाना दबाना है। हाँ, और जी लाइक हाँ, संगवारी हो, भैया बोलिस सही बात है। तो हमर चैनल है हरीश सीजी फिल्म प्रोडक्शन, ओला सब्सक्राइब करहू, नया नया वीडियो लाबो। अउ ये भैया ला देखत हव ना, जेला बोचकू के नाम से फेमस है पूरा छत्तीसगढ़ मा, तो हमर साथ मा परमानेंट काम करत हे। अउ हमर चैनल ला भी थोड़ा देख लूहू और लाइक, कमेंट, शेयर सब करहू। अउ बेल आइकन के बटन ला दबाहू।